हाँ। तो ये भगवान के घर के होते से ना, तो एक श्रोता इसा कम नाम ले, बात तो न्यू है भाई अजीत सिंह राजबाला। हाँ। पर उसके चाचा भतीजा जोड़िया में भी डिबेट क्यूकर आया, आज नहीं भाई, राजबाला अजीत सिंह। तो तू फिर बाद में गुरु का दर्जा रहा था ना, बाद में। अच्छा, अच्छा, बाद वाला जब अपने काम देखा होगा। हाँ, अच्छा। तो उड़ै आपां खड़े थे कि 20,000 रुपये बेधड़क आ जा, ले जा डोला भाई। हाँ। तो उसने सिर मारया। को तेरी बाहण के दे दूं तेरी के। सिर तो पाछे मारेगा, पहले तो लिख के बुढ़िया ने कह, ले बुढ़िया, ले जा चिट्ठी। चाचा, इसमें है ना, एक बार मोटी मोटी ही। हाँ। एक तो राजा था प्रताप सिंह। हाँ। और एक था अनार सिंह। अनार सिंह, दोनों की गंगा जी पे यारी हुई। यारी हुई थी तीर्थ पे, हाँ। और बाल विवाह का, वो बच्चे थे जब करार कर लिया। हाँ, करार कर लिया, मतलब सगाई कर दी। सगाई कर दी। मंगनी कर ली। हाँ, के भाई अजी मांग होगी। हाँ। अजीत सिंह की। हाँ, हाँ। अजीत सिंह का राज भ्रष्ट हो गया। हाँ, भ्रष्ट हो गया। अजीत सिंह। रावला हुआ थी रियासत, रजपूत, रावले रजपूतां की रियासत थी, उन्हें चढ़ाई कर दी, उस लड़ाई मारा गया। हाँ। उस पर कब्जा रावल्यां का हो गया। हाँ, वो लिकड़ लिया। वो लिकड़ लिया, फिर राणी ने वो किते मुहाल देश में जाके पाड़ा। हाँ। उड़े तो उसकी निगरानी निगरानी करते करते आड़े ताईं आगी बात, एक लाला के नौकरी करे थे, उसने ताना मार दिया। हाँ। और भाई, या बात उड़े ताईं पहुंच गई कि भाई, वेसलपुर में ब्याह लेने रे तेरी स्याणी मांग कुंवारी। हाँ। तो उस मांग मूंग के बदले में वो बेचारा पहुंचण की चिट्ठी चाठी लिख दी, राजबाला धोरे पहुंचते गई। उसकी माँ गुजर ली थी। उसकी माँ भी गुजर गई, सब किमे गुजर गया उसका तो। एकला नौकरी करे। हाँ, एकला मजदूरी करे अपनी। हाँ। तो उड़े लाले ने बोली बाली करड़ी मार दी, तो उस कारण में सिर सिर मार के वो कमड़ा समटा। हाँ। और राजबाला धोरे चिट्ठी एक बुढ़िया की शरण थी, उसने उस धोरे पहुंचा दी। पहुंचा दी। पहुंच गई बुढ़िया, दे दी। और अब राजबाला ने उसका अच्छा आदरणीय दे दिया, चिट्ठी छाती के ला ली, चूम ली, बहुत बढ़िया करया बुढ़िया ने, कड़े बैठा हूँ कड़े, क्योंकि वह 20 साल की होगी थी, राजी थी कि ब्याह हो तो अजीत सिंह से हो। और उसका बाबू चाहवे नहीं। और उसका बाबू न्यू चाहवे कि इस गद्दार से मैं ब्याह करूँ नहीं, ये तो कंगला है, गरीब है। गरीब है, गरीब का मैं क्यूकर ब्याह हूँ, गाल दे मने दुनिया। हाँ। सिर पे भार क्यूकर धरूँ मैं, यूं इतना मोटा। हाँ। तो आड़े बात अड़ रही थी इनकी। अच्छा। तो उसने 20,000 रुपये मंगा लिए चिट्ठी में। बुढ़िया चल दी करी, न्यू बोला, ले बुढ़िया। अच्छा, राजबाला के बाबू ने? हाँ, प्रताप सिंह। 20,000 रुपये हो तो आ जाएगा। तो ले जाएगा। ले जाएगा, डोला जब मिल जाएगा। साहूकार की आड़ लावे है। आड़ लावे है। आड़ लावे कह ले, चाहे उसने अजमावे है, जै छोरी ने ले जागा, जब 20,000 रुपये तो लिया तो सही क्या ही जोगा। हाँ। ना तो क्या ही जोगा नहीं। हाँ। फिर तो या छोरी धोखे पाओगी, ऊँ खामखा गधा पूंझड़ पकड़े खड़ी। हाँ। तो वह बुढ़िया की खुशामद कर राखी, बुढ़िया सामटी कर राखी, राजबाला ने दाऊं, हलवे खुआ के बिरज टपक देर मौज कर राखी। हाँ। वह उड़े ते दरबार में ते लिकड़ के राजा धोरे दर में लागे आई, बुढ़िया बोला, ताई आगी? बोला, आगी बेटी। के कहा? बोला, ना कबरा बतला बेटी, कुछ नहीं कहा। कबरा बतलाओ सी तो। हाँ। तो फिर बोला, डट जा, कड़े जा, चालूं बेटी, ऑर्डर मिल गया, जा, ये ले, मिल गई चिट्ठी, उसने लिख के दे दी, मैं या अजीत सिंह ने दे दूंगी। हाँ। न्यू बोली, रोके, 4 दिन में आड़े पहुंची थी, 4 दिन में उड़े पहुंचेगी, क्यों साथ चढ़ावे, समझा? हाँ। हलकारा को ऑर्डर दिया, हलकारा को बांधी जाके हलकारा को मेरे पास आवे। उसकी आत्मा उड़े पड़ी। हाँ, हलकारा आ गया, हाँ राजकुमारी बोलो। बोला, जाए घुड़सवार ने सुथरा सबसे चलना घोड़ा लेगा आओ मेरे पास। अब घुड़सवार बुला लिया घुड़साला में थे। हाँ। सबसे चलना घोड़ा लिया आया वो। हाँ। राजकुमारी बोलो कि बुढ़िया ने बैठा के हाँ। और साइड दे ही मुहाल देश में छोड़ा। हाँ। अच्छा राजकुमारी, ठीक है। अब भाई राजकुमारी की भी चाल्या करती, रानी की भी चाल्या करती, राजा की भी चाल्या करती। छोटी छोटी बातां में चलेगी। चलेगी। हाँ। अब बैठा के घुड़सवार ने बुढ़िया चेप के, बुढ़िया वाला दाव पकड़ लिए, मने कदे लुढ़क जा। हाँ। मारी एट बेट से कड़पड़, कड़पड़, कड़पड़ मुहाल देश में जा खड़्या था। हाँ, वो जोगिया वाला। हैं? अरे मेमगढ़। नहीं, मेहमदाबाद से रोहतासगढ़। हाँ। हर मेरे बाबा बेटी तो 1400 मील का फैसला। हाँ। हर मारी घोड़ा भाई पर जानी ने मरे साला का कड़पड़, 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 10 मिनट में जा खड़्या था। तेरी बेबे, इसा जुल्म क्यों करो? 1400 मील और 10 मिनट। 10 मिनट घोड़ा जा खड़्या। सै सारा ये 14 मील है। हाँ, सै था यो 14 मील। बसा दिया घोड़े ने तो 14 मील तो के घणी हो सै। हाँ। कर दे पार आध घंटे में और के। हाँ। तो उड़े जाके नरवा बोला, को ताई आगी का आगी भाई। हाँ। आगी के भाई, न्यू न्यू राजबाला ने सैले कर दिए ना, तो मतलब ढंडे पर दिख रहा, कह देने लग गए हैं। हाँ। ए बाटक ना कटे मेरे बतो। हाँ। अरे घोड़ा आला इसा खंदा है, बोला, किस है? हाँ। अरे बोला, तरदा ही बोड़ गया, वो तो न्यू बोला, ले बुढ़िया, इब तू जा, मैं तो बोड़ू हूँ। हाँ। बोला, ओहो, कि मैं खातिरदारी कराए बुढ़िया बेचारे की, घुड़सवार किया, की करी तने? अरे बोला, खातिरदारी क्या कराए, आड़े की इस अपने पे। हाँ। लेना ना देना ना भाई, जान दे, अच्छा है, अपना जाके पानी प्या लेगा। हाँ। वो बोला, को बात किसी के रही, तेरे सफर किसा रहा, किसा तेरी यात्रा रही, के बात करी उनने? बोला, भाई राजबाला 100 की 100। हाँ। कोई बिच्चा नहीं। हाँ। अर भाई चिट्ठी चूमी अर छाती के लाई, अर तेरे गाने गान लागी, पिया की तारी खटक मेरे दिल में खटके है भाई, बहुत घणी बात कही। हाँ। अर भाई मेरी खुशामद की तो बूझे ना, मुझे जवान बना दी। हाँ। जमा कति डट बेरे आऊं दे, मने तो टपकदा हलवा, तेल की मालिश, ताता पानी, हाँ। बाल बाणे धोने रे, बूझे ना, इसी खुशामद तो मेरी जिंदगी में किते हुई है ना भाई। हाँ। फिर भाई सारा काम होया, पाछे बोली, मेरे पिताजी धोरे जाया, राजा हो ले। मैं भाई राजा धोरे गई ने, वो प्रताप सिंह धोरे। हाँ। वो तो भाई कबरा कबरा बतलाया, उसकी तो नीत में फर्क लग गया ना। अरे या चिट्ठी दी है, ले बेटा। बांच ले। बांच ले। चिट्ठी बांची, बोला, वो मुर्रा बटन चाले कर रखे हैं, न्यू कहे, हम नाटदा भी नहीं। और वो नाटन से फालतू काम कर रखा, इससे फालतू के हुआ, हमारा कोडी का ब्योंत नहीं, 20,000 ठोक रखे फूफा, न्यू घर में नाटदा को, नाट तो मैं ना गया। हैं? हाँ। शर्म मार के नर भाई उड़े होश आया भाई, के करा? एक दिन बुढ़िया ने डांट आया था कि भाई तेरे बाप का, तेरी माँ न्यू कह दी, अक जैसलमेर में करोड़ीमल नाम का सेठ दोस्त। उस चिट्ठी ने बांचते बांचते उड़े जाके उसका ध्यान गया। अक तू उस सेठ धोरे चाल, और कोई पार नहीं बसावेगी। भाई, उड़े उस सेठ धोरे जाके, भाई, कहाँ का रहने वाला है जी सेठ जी? मैं तो न्यू न्यू सूं, कहीं का भी रहने वाला नहीं। सिंह का लड़का हूँ। मैं तो कुछ नहीं, ना तो आज किते गाम, ना घर, ना गोठ, म्हारा तो सब किम खत्म हो रहा है। एक तने उमरकोट सुनी हो राजधानी, और सुनी, उसमें नारसिंह था भाई मेरा ढब्बी। बोला, बस तो उससे का लड़का हूँ मैं। न्यू न्यू है, खुश गया सब कि मेरी माँ भी गई, भाई न्यू न्यू बात होगी, कुछ नहीं रह रहा म्हारे तो। न्यू बोला, हाँ भाई, फिर आगे बोला, न्यू न्यू बात से। एक राजा की लड़की ते मेरी मंगनी हो रही है, भाई उसने ये कह घट पेल दिए, के राख रहा? न्यू बोला, वो न्यू उधर पीना मैंने। उड़े माथा ठणक्या तेरी बेबे, और क्यूकर मिलेंगे भाई? घणा बेरा कोनी बालक बेचारा, के कर लेगा भाई, नादान बच्चा। ना। तो उड़े वो न्यू बोला, भाई लाला जी, ये रे आसा करके आया सूं, आया सूं तेरी शरण में। आई नहीं बाबा, सै के फोन में। वो तर्ज चाहिए। सेठ जी, चल पड़ी। हाँ। आसा करके आया सूं तेरी ओ शरण में सेठ जी, मैं आसा करके आया सूं तेरी ओ शरण में। रणभूमि में लड़ते लड़ते पिताजी का होया काल, मेरी माता मन्ने लेके लिकड़ी, लुट गया राजपाट धन माल। पहुंच गई दूसरी जगह, थोड़े से दिन में माता जी का भी आ गया काल। पहुंच गई दूसरी जगह, माता जी का भी आ गया काल। देखिए, सारा बोझ मेरे सर पे एकली की रहेगी जान, किते ना बोलण का रह्या, फीकी पड़गी मेरी शान। हाँ। करड़ाई ने जोर दिया, लाला माटी हुई मेरी बिरान। करड़ाई ने जोर दिया, माटी होगी मेरी बिरान। पूर्व जनान हो सेठ जी, पूर्व जनों ने इसा फांसा डाल्या, मन्ने दिख्या चांद धरण में सेठ जी, आशा करके आया सूं तेरी ओ शरण में सेठ जी, मैं आशा करके आया सूं तेरी ओ शरण में। सेठ जी, मैं तो बड़ा मुश्किल तै आया सूं, अर तू मेरा देखे काम इसा कर दे के जो कर काम दोनों घरां दीवा लाग जा। हाँ। काल होया आ रहा। हाँ। देखे उड़े मन्ने मजदूरी करते करते एक पता लग गया तेरी वेसलपुर में मांग बैठी सै कुवारी। मन्ने हाल चाल सारा चिट्ठी एक लिख के न डारी, चिट्ठी बाँच उस राजा ने कोन्या करया इनकार भारी, पर जुल्म कर दिया नाटण ते भी भार्या। मेरे सर पे ना ते इनकार करया, कोन्या करया इनकार, फिर इनकार ते फालतू के करया। मेरे सर पे इतना भार्या भार, मेरी कौड़ी की सरधा कोन्या, पैसे मांगे 20,000। लाला जी कित डूब मरूं, मन्ने बेड़ा पार करे करतार, तेरा बेड़ा पार करे प्रभु करतार। देखे यानी जी उम्र में ओ लाला, इतना जाथर थोड़ा बोझ घणा। देखे मर गया मैं यानी उम्र में लाला जी मत इनकार करे। हाँ। आ रह्या सूं तेरी ओ शरण में सेठ जी, आशा करके आ रह्या सूं तेरी ओ शरण में। लाला जी, बहुत भला होगा, गरीब की सुनाई करया करे हैं। और तू तो मान्या तान्या करोड़ीमल सेठ सै, मेरे पिताजी का यार है। मेरी सुनाई कर ले। दुहाई दे है। दुहाई करे। और टोटे आला क्यूकर दुहाई करया करे, और भाई नफे आला के डांट मारया करे। हाँ। देखियो रंज फिक्र में काया थी, फिर तेरी तरफ हो गया ध्यान। हाँ। तू मेरी सुनाई लाज राख दे, भला करेगा तेरा भगवान। जिंदगी भर गुण गाऊंगा, मैं भूलूं कोन्या तेरा एहसान। जिंदगी भर गुण गाऊं लाला, भूलूं कोन्या तेरा एहसान। देखे सारी बात बूझ मेरे पे, हाँ। सब तरियां हो गया लाचार। हाँ। कोन्या दवाई मिले वैद डॉक्टर कुछ भी कोन्या, गहरा हो गया सूं बीमार। हाँ। चुपचाप बैठ गया घर में, सारी कोशिश हुई बेकार। चुपचाप मैं बैठ गया घर में, सारी कोशिश हुई बेकार। मेरी गरीब की ओ लाला, मेरी गरीब की कर ले सुनाई, समझूंगा तन्ने ओ करण में सेठ जी, मैं आशा करके आया सूं तेरी ओ शरण में सेठ जी, आशा करके आया सूं तेरी ओ शरण में। सेठ जी, हाथ जोड़ू हूँ, अरे बहुत भारा काम सै, देखे मान ले। के भला, के भला के बस जमा चाले हो गए। गुरु रूपचंद के धोरै लाला, और देखे आया सूं गुरु रूपचंद के चरणां में, देखे गुरु रूपचंद के चरणां में मैं हो के आ गया सूंघणा काल। हाँ। देखे मेरी सुणाई कर ले, हाथ जोड़ प्रणाम करी। न्यू चरणां में दिया शीश झुका। हाँ। छोटा मोटा मत ना समझे, सूं छतरी का जाया सेठ। छोटा मोटा मत ना समझे, मैं सूं छतरी का जाया। देखे कहे जी आनंद कर ले सुणाई। कहे जी आनंद कर ले सुणाई, मेरी तरफ कर ले ध्यान। राजी रखे तन्नै सब तरियां ते त्रिलोकी भगवान। ते क्यों मैं पारया सूं काल म्हारा, तेरा मिले ठीक में जान। मैं पारया सूं काल लाला, मेरा तेरा मिले में जान। अर तेरे हट हट के न ओ तेरा हट हट के न कर्ज चुका दूं, देखे रहा सूं यू बांध पूरण में सेठ जी, मैं आशा करके आ रहा सूं तेरी ओ शरण में। सेठ जी ने बोल्या, भाई, बात तो तेरी ठीक सै, तन्नै रंडी राणी तो ठीक रोज दिए। फिर एक बात और बन गई कि माड़ा हाथ मारया मिला तो ना खेलती बात। ये मिला। हाँ। क्यूकर मिला और? अक कै तो जामन चाहिए। और कै कोई एक भार्या बात हो, वा मैं बताऊं, वा चाहिए। अच्छा। न्यू बोला, भाई ना दे सेठ मेरे धोरै जामन। और वो और इससे भार्या के करा, भार्या तो भाई राजा ही ने कर रखा हूँ मैं, जमा काल तो मेरे आ रहे। हाँ। मेरा कौड़ी तो ही मेरे हाथ संग नहीं। हाँ। 20,000 ठोक रखे हैं। ईसा बस ससुरा भी नहीं पाओ जिसा मन्नै पाया, अपनी बेब्या लोग छोरी ने बेचण लाग रहा 20,000 में। हाँ। के रहा हो भाई सेठ? अर हाँ। कौन रुपये दे भाई, बिना जान पहचान बिना? तू मेरा बाप का यार है, जा ते आशा करके आया भाई। हाँ। ने बोला, "वो बात तेरी है, रुपये ते 20 की जगह तू 30 ले जा।" हाँ। रुपया हमारा तो तोड़ा कोन्या। हाँ। फिर बोला, "वो एक वादा देना होगा।" कि बोला, "रुपये जब मिलेंगे भाई, जब आवाज देवे साहूकार, रुपये जब मिला करे त्यार, जब नेम पूरा हो बचना का।" हाँ, हाँ। बोला, "वो नेम बता दे, और कोई के कराई रुपये लेने?" न्यू बोला, "वो रुपये जब मिलेंगे, जब तू ब्रह्मचारी आश्रम का पालन करेगा।" अच्छा। न्यू बोला, "वो कर दूंगा।" न्यू ऐसा तौला कर दूंगा, न्यू कोन्या। बोला, "और?" दूर रह गए, देश कर दे। देश कर दे। बोला, "और तेरी पत्नी ने ल्या, मैं 20,000 रुपये दे दूंगा।" हाँ। अच्छा। और उसने ल्या के ने, और दोनों की खाट के बीच में एक नंगा तेग होगा। हाँ, धर्म की दीवार। वा तेरी धर्म की दीवार होगी। और उसका रुखाळा भगवान होगा। शिव जी भोला होगा, विष्णु भगवान होगा, ब्रह्मदेव होगा, मैं को रहूं। कौन जा भाई वीर मर्द की खाट कद हो रहे? ना। किसी के बस की बात नहीं। थारा भगवान साक्षी होगा। हाँ। और तने नेम करना पड़ेगा कि मैं इतने बाण भाई का नाता रखूंगा, इतने मेरे पे यू कर्जा नहीं पाटेगा। करड़ी फुआ दी। काट दिया रोग। इतनी करड़ी तो कोई भी ना फुआवे। हाँ। जमा कती नाश कर दिया एक तरफ से। और? बाण भाई का नाता रखना के बोला भाई, 20 साल का छोरा और 20 साल की छोरी की शान बात थी। हाँ। वो भारत नहीं हो गया। और? सर मारया। पर पीसे लेने, और किते राह है ना। कुएं में पड़ू झेरा में। कुएं में पड़ू, न्यून पड़ू खाई, न्यून पड़ू झेरा, न्यून पड़े कुआ, कित चालू तो चालू, कित जान मरण माई। विचार लागे ने बोला, "भाई, तेरी शर्त मंजूर है सेठ मने।" हाँ। पीसे दे दे। हाँ। न्यू बोला, "भाई, लिख दे।" लिख दी। न्यू बोला, "भाई, इतने तेरा कर्जा नहीं दूंगा। हाँ। इतने तेरे 20,000 रुपये नहीं दूं, इतने बाण भाई का नाता रहेगा, बीच में नंगी तेग रहेगी म्हारे।" वचन भर लिया भाई। न्यू बोला, "ले जा भाई।" अब वो चांदी के रुपये थे उस जमाने में, श्रोता साहब। चांदी के रुपया में एक दली में 400 रुपये होया करदे। अब हिसाब ला तू, 20,000 के कितने मण हो गए? ओड़े नारा। न्यू बोला, वो ले जाके ये कोई छोटी सी चीज है, मैं झोला भर ले जाऊंगा, चलदा बनूंगा। लाला जी, तेरा भला जब होगा, एक छकड़ा दे दे मन्ने। हाँ। और छकड़ा भर के भेज दे, मैं बेसलपुर में रुपया ने उस राजा प्रताप सिंह के माथे मारूं जाके, ले रे छोरी चोदी, छकड़ा रे चाले। हाँ। गिण ले। न्यू बोला, वो तू एक बात है छोरे, तेरा बाप का याराना तो था, पर तू तो मेरे गेले बैठ गया था हूँ। हाँ। नौकरां ने बोला, जा रे हलकारे, कहाँ एक छकड़ा तैयार करा के दे छोरे ने। हाँ। और 20,000 रुपये डाल दो। 20,000 रुपये डाल के श्रोता साहब, और अजीत सिंह धर्म जुलधर कूच वेसलपुर की ओर रास्ता मापता है। और जाके राजा प्रताप सिंह को कहता है, ले भाई राजन, संभाल ये रुपये 20,000। हाँ। और भाई साइड दे, राजबाला दे दे मेरे ताईं। हाँ। बस म्हारा तेरा यू काम है। हाँ। न्यू बोला, न्यू के मेरे हर बाहर बैठी है। हाँ। न्यू बोला, वैसे वो फालतू जुबान करे, तेरी खुशी है ना, दरबार भरे है, पूछ ले। मोल की चीज की ना ते डोले सजाए जावें। हाँ। और ना भाई किते किसके ले जाऊंगा, मेरा कौन से कंचनी महल है, डोले न कड़े तारूंगा। हाँ। डोले डाले मन्ने चाहंदे, क्यों बकवास कर रहा है? हाँ। डोला सजा दो, फेरे करवा दो, ये करवा दो, मैं जाऊँ एक बार। तन्ने मोल धर दिया। तन्ने मोल धर दिया, मन्ने खरीद ली। राजबाला खरीद ली थी, या खरीद ली मैंने। 100 का तोड़ सुना दूंगा, कोई कभी नहीं सुना होगा तेरे ताईं श्रोता साहब ले। अच्छा। और जै या हकीकत ना हो तो तू हिसाब ला ले। अच्छा। तो राजा कहता, 20,000 गिण दे। न्यू बोला, भाई कहो सखियां ने तैयार करे और डोले सजावें और तैयारी करें। हाँ। मंगल गावें। हाँ। न्यू बोला, वो मंगल गाने का तो काम है ना, लेवा देई में मंगल के होया करे। हाँ। ना, ये बात ना करे। व्यापार है तो। ये तो व्यापार है। हाँ। एक बूढ़ा मंत्री हो रहा था, राजा ते भी घणी उम्र का, न्यू बोला, रे भाई राजन सुन ले, प्रताप सिंह बुरा मानना, मेरी के झुटड़ी खोल लगा, मैं तो बहू छोड़ने हो रहा हूँ। हाँ। छोरा 100 का 100, तू अधूरा। हाँ। व्यवहारी कहनी है, पागे। पागे। वजीर भी यह ऐलान दे गया। न्यू बोला, वो छोरा 100 का 100, तू अधूरा। हाँ। सारे ने आए कही, मुसद्दी ने भी, उमराव ने भी, मुंशी ने भी, नाजर ने भी। दरबार भरया था। और के हलकारा भी मार गया डाट, न्यू बोला, वो छोरा तो 100 का 100 है। अरे, चाह दिया गड्ढा ला के। हाँ। और राजा का भीत के साथ बड़ा हो गया। मेरे यार, फिर न्यू सारे गेल के ऊपर हो मेरे। हाँ। कहो, राजबाला ने तैयार कर दें। राजबाला के पास गया वो। हाँ। न्यू बोला, ले अब यो पंडित आ रहा है, बोला, हाँ, यो रहा। पंडित जी गेर गए, इस आग में घी, एक बार शास्त्र मंत्र बोल दे। हाँ। और मैं ये इसने पत्नी बना दे, ले ले, चार गेड़े लेने हैं, तीन लेने हैं, चल पड़े हम। सोण तो होएगा। सोण करवा दे। सात फेरे। कोई गीतां का बेसर नहीं। फेरे सात होया करे। फेरे तो खैर पांचे हूँ, चार में भी साथ लेना, पांचे हूँ। तीन बै बनड़ा आगे चाल्या, तीन बै बनड़ी आगे चाली, एक बै बनड़ा आगे। चार हूँ। चार भी हो जाएगा। सात तो मंत्र हो। मंत्र हो। सात फेरे तो मंत्र आगे हो, गेड़े तो चार होया करे। चार। तो वो मंत्र बोल के न उस बामण ने वो पिया पत्नी बना दी। न्यू बोला, पिया जी, यू के बात है? न्यू है बात, इसने गिणा लिए 20,000। हाँ, बेरा पट गया मन्ने भी। अरे राजबाला, तन्ने बेरा है मेरी हालत का जो खस्ता है। हाँ। पर इसका पूरा पाड़ दिया, जब मैं तेरा डोला नहीं ले सकता, तन्ने नहीं ब्याह सकता, तो मैं जिंदे जी मर जा। हाँ। मेरा यू संकल्प था, मर जाऊंगा मैं, राजबाला जरूर लाऊंगा। हाँ। और कितनी मन्ने तकलीफ हुई, आँख्या में पानी आ गया उसके, राजबाला भी जाएंगी को हो। दुखी तो घणा ही कर दिया। हाँ। फिर के बोला, यू एक बूढ़ा मंत्री है, इसने बुला ले, हलकारा ने कह के, बांदी ने कह के, के बात है? अक इसका तो तू तन पर कपड़ा भी ना रखिए। हाँ। तोड़ कर दे ले। हाँ। फिर के पहरूं? अक मैं करूँ हूँ प्रबंध। हाँ। न्यू बोला, भाई मंत्री साहब बूढ़ा है, तू मेरे दादाजी का आने का दिखे है। हाँ। एक काम कर दे के मन्ने तू 5 रुपये दे दे। हाँ। उधारे। उधारे। मैं तेरे दे दूंगा। ठीक रहेगा। अक जो बरी की तीळ हो है, वा खसम की हो है, बनड़े की हो है, वा। हाँ। और वा पराई जाग रहे फेरिया पे। हाँ, यो सोण मैं करूँ। यो सोण मैं करूँगा। हाँ। स्याणी इसके जो ये गाभे पहरे बगा दे काढ़ के, एक ते तेरा हक सै उस दिन की तू कमावा आड़े चूड़ी ना काढ़िए, चूड़ी सुहाग की हो। हाँ। अरे क्या नाथ, हाँ। दो चीज ते लगाइए ना, हाँ। इनमें इसका कोई हक नहीं है, ये आप बीर का कहना है। तेरा है यो लड़की का गहना। हाँ। और इसका यो जो तू साड़ा सूड़ा बांध रही है ना, खोल के बगा दे। हाँ। ले आ मेरी साड़ी जिब मंगवा ली उड़े बाजार में, तो उस बूढ़े मंत्री पे पेटीकोट और ब्लाउज और सारा तैयार करके न जमा फिट बना दी। न्यू बोला, ले मेरे लत्ते पहरे। पर आगे लत्ते री, इसका कुछ नहीं आपां ने लेना। हाँ। उड़े गया, न्यू बोला, भाई, मंत्री ने सारा हाल देख के न बूढ़े ने ख्याल करा कि भाई बड़ी माड़ी बात हुई। छोरा सौ का सौ, यो तो मेरा बच्चा डच सै। न्यू बोला, "वो राजन, न्यू बता दे।" हाँ, डोले डाले न तो नाट गया, न्यू कहे, "डोले तो ले जा रहे जिसका आगे महल हो। कित तारूं? और ना आड़े तो सजने चाहिए, डोले तो जिब होया करें, जिब मन किमे धन में लाड़े थे।" हाँ। मन्ने तो 20,000 गिणी है। हाँ। हैं? हाँ। खरीद फरोख्त का सौदा है उधर। हाँ। फिर एक काम कर दे मंत्री जी, तेरा दरबार भरया है सारा काम, दरबार आगे हाथ जोड़ के एक टांग के तान, मैं एक बात कहूँ हूँ, चाहे कोई कहे की चीज लो, व्यापार है, इसमें फिरौती हो है, रुपये सैकड़े की फिरौती हो है। 100 की चीज लेंगे तो रुपया उल्टा फिरेगा। होगा। और मेरे हैं 20,000, 200 सैकड़े हो गए जी, 200 रुपये तो मेरे बने हैं। 200 रुपये दिवाओ, इसमें फिरौती करवाओ, देखो इसका दाग नहीं लाग रहा है। क्या बात है। ये तो मेरा हक सै। मंत्री बोला, "वो बिल्कुल 100 का 100 छोरा, हाँ। 200 रुपये दे दे, उसी बात सै फिरौती करे।" हाँ। तन्ने 20,000 की राजबाला बेच दी, री छोरे ने खरीद ली। हाँ। तो फिरौती तो करेगा। करेगा। फिरौती बढ़ गई। हाँ। सारा दरबार छोरे कानी पाया। हाँ। फिरौती करवा दी। हाँ। फिरौती करवा के नर फिर वो बूढ़ा मंत्री ने ख्याल मारा करे, तेरी बाण गई, इसा नर तो जुल्म रहे। हाँ। कथाधारक तो ये जो पाछे गवैये है, कथाधारक ने तो या बणाई थी बिल्कुल, जो मैं बताने लाग रहा हूँ। हाँ। इनने बना दिया, वो बोला दो घोड़े दे दिए उसने, 100 रुपये दे दिए, चलते कर दिए। जो 20,000 देगा, वो दो घोड़े लेकर, 100 रुपये लेकर क्यों चलेगा भाई, क्यों लेगा उसके? वो तो 20 गिण रहा है। ना जिद्दी की बात, धर्म कर्म की बात। धर्म कर्म की बात है तो। तो उसने अड़ाई भाई, एक चीज कर दे तू राजन। जब बोलो मंत्री जी, आज तो तुम घणे गेल पड़ गए मेरे। न्यू बोला, दो घोड़ियां का मोल सुना दे मने। मैं भी कुछ राजबाला का, मेरी कन्या है, मैं भी अपना कन्यादान करना चाहूँ। दो घोड़ियां का मोल। बोला, वो 18 का घोड़ा, 36 रुपये हो गए। काढ़ के मंत्री ने 36 रुपये ले, भाई, मन्ने दो घोड़े मंगवा दे। उसने घुड़साला वाला सवार ने सही घोड़े लाइए भाई। दो घोड़े भाई कन्यादान में मैं दूं। ले भाई, एक राजबाला का, एक तेरा भाई अजीत सिंह। जी सा आ गया। जी सा आ गया। हाँ। मंत्री ने दो घोड़े दे दिए। हाँ। छोड़ के 200 रुपये हो गए। हाँ। 200 में तो 3.5 रुपया का जब इसा जमाना था, वो साड़ी सूड़ी लेंगे, वो पेटीकोट, वो कर्जा तार दिया। वो कर्जा तार दिया। न्यू बोला, "लो जी, ये तो आपका कर्जा, देखो मैं रखूंगा नहीं कर्जा।" मंत्री बोला, "अरे रहण दे।" न्यू बोला, "ना जी, कर्जा ले, तन्ने ऊं बतेरा कन्यादान कर दिया, घोड़ियां ते ही दे दिए, और क्या करेगा?" हाँ। वो दोनों चढ़ के बोला डोले, बोला डोले तो राजा वो उसके जागरण जिसका आगा पाछा कुछ हो, मेरा कुछ नहीं है, मैं तो लावारिस हूँ। हाँ। आराम कर, हम तो घोड़ियां पर चढ़ के जावांगे, घोड़े भी इसने दे दिए, ना तो पैदल जावां दोनों। हाँ। जंगलां में क्यूकरे जावां, चाहे कोई हमने मारो, चाहे लूटो, चाहे पीटो। हाँ। और ये मंत्री का भला हो गया, इसने घोड़े दे दिए, चढ़ के घोड़ियां पर कड़पड़, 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 मुहाल देश में आगे भाई। कहाँ आगे, ठिकाना कित था? हाँ। ठिकाना वो है जो बुढ़िया के रहे थे, वो माँ बेटा रो, माँ मरिया पाछे वो बेटा भी उड़े था। हाँ। बुढ़िया के सहारे तो काम करे था सारा। हाँ। तो उस बुढ़िया के धोरे जाके बोला, "बुढ़िया माँ, ते एक बात और हो गया ताई।" बोला कि ये दो घोड़ते और थे गे। इन कड़े जूड़ा, ये म्हारे धोरे तो यू कमरटा एक से दो कटोली आऊं, इनमें तो घोड़ियां ने कड़े बांधां। न्यू बोला, "रे, या बाहर आड़े लिया, देख, ये खोर बनी बनाई रही, तेरा ताऊ के टेम की। अर इन खोरियां पे बांध दे, सोपा भरया चणियां का न्यार का। हाँ। साबड़ा भर के गेर इन घोड़ियां अगर ऊपर लया बोरी भरी चणियां की, इन मतलब भर के करके भी चणियां की गेर दे ऊपर कुड़क कुड़क सा बिना घोड़ियां गुजारा कर भाई।" हाँ। ये घोड़ियां जी आ गया, चणे मिल गए, न्यार मिल गया। हाँ। फटाफट कुड़क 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 लाग गया धंधे। हाँ। अर वो अपना करके तैयारी सान न रे। इब नई नई के तो हुआ बोल रे, के हो बोल रे। आंसू उसके आंख्यां में सूखे कोन्या, के रहा होगा रात आवे डाकण। हाँ। डाकण रात ते डरदा, के बोले? हाँ। काढ के म्यान में तै वा तेग। हाँ। अर दोनों खाटां के बीच में गाड़ दी। हाँ। तो दोनों खाटां के बीच में गाड़े पाछे कोन्या बोली, रात कटगी। हाँ। दिन लिकड़या। दिन में भी वा तेग न्यू से बैठे उठे तो। बोला, चाला होया भाई। आखिर ने भाई पत्नी ने पति की चाहे तो है। हाँ। वा बोली, महाराज, मजबूर होती हुई एक बात बूझूं हूँ, 2-3 दिन हो गए, you system के है? ये तो आपने बताना पड़ेगा, अगर आन दे या दबी दबाई बात है। डोरा गया आंख्यां में, पानी आया नहीं बूझते हैं। अक मेरा घणी दलक लागेगी, राजबाला रहण दे। अक ना महाराज, बतानी पड़ेगी। अर्धांगनी हो तेरी, अरे भी नहीं बूझूंगी, तू नहीं बताओगा तो फिर अपना तो के गीता होया, यू कुछ नहीं। बीर मर्द की जो काम होया करें, वो तो सही कोनी। यू रासा के है? या नंगी तेग क्यों है बीच में? अब राजबाला उस बात ने बूझ रही है भाई। राजबाला बूझ रही है तो वो न्यू बतान लग गया, फिर अक ले बूझेगी। अक हाँ, बूझेगी ते मन्ने एक कौड़ी का नहीं मेरे धोरे ब्योंत। हाँ। अरे तेरे बाप ने रुपये 20,000 गिण्याया मैं, तने बेरा है? हाँ। अक हाँ। इब ये जो आपां ये टुकड़ा खावां हां, पोए हैं, तन 2 दिन यू जो सामान ल्याया हूँ मैं रसोई का, यू उन दो से मैं ल्याया हूँ। हाँ। और मेरे धोरे ना पांचट। हाँ। ओहो, डोरा राजबाला के भी गया। ओह, बहुत माड़ी करी तेरे बाप ने सी ना। और न्यू न्यू मन्ने एक जैसलमेर के सेठ से करोड़ीमल से, उसने मेरी सुनाई कर ली, उसका तो मैं रुपये 20,000 उधारे ले रहा हूँ और उसके पीसे नहीं देंगे, नहीं इतने तू मैं बाहण भाई के नाते रहेंगे। यो नेम द्वारा क्या है, नेम करे क्या, भगवान साक्षी है, भगवान रुखाळा है, और तो अपने धोरे कौन आवे। इतने स्याणी यो बाहण भाई का नाता पुगाना पड़ेगा। ये 20,000 दे देंगे, तब पिया पत्नी का नाता हो गया। न्यू बोली, चाला। खड़्या हो, के करूं? मर्दाना भेष लिया मेरी खातिर। ना तो बात सोचा होए ना। के बात? बस मर्दाना भेष लिया, मैं सारी बात ने परख गी तेरी। मर्दाना भेष लिया, अगर जब बात करूंगी, चालिया। न्यू बोला, ना कोन्या, मेरे तो एक और मन में आवे है कि अब तू कुछ नहीं, मर्दाना मर्दूना भेष भ्यास ने रहण दे, तू अपने घरां डिगर जा। मेरा घर? हाँ। कित है? तो फिर भी उन्हें जन्म दिया था, मैं 20,000 रुपये दे के तने ल्याण जोगा हो जाऊंगा, उस दिन ले आऊंगा, तू इतना अपने घरां डिगर जा। हाँ। न्यू के उम्र कटे है? हाँ। अरे नंगी तेग के सारे के कटे है, ये तो 2-4 दिन कटनी थी, ये कट गई बस। तू डिगर जाई, मैं तू न्यारे न्यारे रहेंगे, जब ये 20,000 मैं तार लूंगा, जब तने लेण आ जाऊंगा। इतने मन्ने माफी दे दे तू। न्यू बोली, ना, ना और जमाए नहीं, मैं कोई ना मानूं। तू मर्दाना भेष लिया। न्यू बोला, रे ले तो आऊंगा, जो जो लेकर लिकड़े नर गए, उन्हें की बीबी हड़ली अर बिरान हुई। अरे क्यों या इज्जत ने तू बिगाड़े है, या इज्जत बनी रह जाएगी, रहण दे। और या इज्जत मोती करगी आप। पिया जी मेरा दर्दे नाम गुलाब, यार इज्जत मोती बरगी आब, पिया मेरा दर्दे नाम गुलाब। साथ चलूं बन में और अपने घरां डिगर जाइए, मेरे न्यू आवे मन में। ओ इज्जत मोती कैसी आब, पिया मेरा दर्दे नाम गुलाब, तेरी साथ चलूं बन में और तू अपने घरां डिगर जाइए, मेरे न्यू आवे मन में। कुछ नहीं, तने या बात तो उल्टी फुहावे है, स्याणी बनन की कोन्या, इज्जत तो मोती की आब है। न्यू बोले, महाराज बेफिक्र हो जी, तन्ने नहीं बिगड़न दूंगी, बेफिक्र हो जा। हरिचंद की गेल्यां गई देख मदनावत रानी, और लाश लेके गई शमशाना में, ना गई शकल पहचानी। एक दिन पाणी भरण गई थी वा राणी, पाणी भरण गई थी। अरे बता कुण सी कसर रही थी प्यारी रे, बता कुण सी कसर रही थी, उसने भूल गया दिन में। जो क्यों घणे दिन का नरना बासी होया, संग ना रही तन में। पिया जी मेरा धर ले नाम गुलाब, मैं भी तेरे साथ चलूं बन में। तू अपने घरां डिगर जाइए रे, मेरे न्यू आवे मन में। पिया, या अब तो मैं बिगड़ नहीं दूं। और फिर तू मेरी बात भी मान। देख नल का राज जेत्या जुए में, दमयंती साथ रही। अरे साड़ी काटी सूती छोड़ी, कुण सी कसर रही। नल का राज जेत्या जुए में, दमयंती साथ गई। अरे साड़ी काटी सूती छोड़ी, कुण सी कसर रही। ओ पिया रही पकड़े धर्म की डोरी, अरे तेरे पां जल जाएंगे गोरी। पिया वा रही पकड़े धर्म की डोरी, पियो गोरी रे तेरे पां जल जाए आज गोरी। यो सूर्य तप रया घन में, ओ तू न्यू हंसता दिखे जाइए जै आग लगो धन में। फिर यदि जत मोती कैसी आब मेरा, तू धर ले नाम गुलाब पिया, मैं साथ चलूं बन में। ए रे तू अपने घरां डिगर जाइए, मेरे न्यू आवे मन में। देखे रामचंद्र ने मिल्या सै झूठा संग सीता मतारी। अरे रावण ले गया था हड़के, देखे जाने दुनिया सारी। हाँ। पिया थारी बड़ी बात रह जाएगी, अरे खोड़िया चंदा सी रह जाएगी। पिया न्यू बड़ी बात रह जाएगी, खोड़िया चंदा सी रह जाएगी। इस कामदेव रन में, अरे तू अपने घरां मौज करे नर प्राण बचयन में। ओ यो मोती कैसी आब पिया मेरा धर ले नाम गुलाब, मैं साथ चलूं बन में। तू अपने घरां डिगर जाइए, मेरे रे न्यू आवे मन में। तेरे नाम की भजन पिया मैं रोज करूं सुबह शाम। तेरे नाम के भजन पिया मैं रोज करूं सुबह शाम। अरे कहे जनारण चालो नहीं भई अड़े के ठहरण का काम। अरे कहे जनारायण चालो नहीं भई के ठहरण का काम। चलो गुरु मांगे राम के धोरै, मिनट ना लगे पान चीके गोर, आ मिनट ना लगे पान चीके गोर, जड़े आपां रह रे बचपन में। और चारों चूलां बनी एक सी रागनी, या सत्तर के सन में। हाँ, इज्जत मोती कैसी आब मेरा, तू धर ले नाम गुलाब पिया, मैं साथ चलूं बन में। अरे तू अपने घरां डिगर जाइए, मेरे न्यू आवे मन में। घणी ए बौली कहे है पिया जी। या बात के पूछ ली, तने तो पहाड़ हो गया। हाँ। अपने घरां डिगर जा। हाँ। घरां जाए के ये 20,000 उतरे हैं। क्यूकरे भी ना उतरे। और के राह हो? राह यू होगा, मर्दाना भेष लिया। हाँ। मेरा नाम गुलाब धर ले। हाँ, गुलाब सिंह। गुलाब सिंह। हाँ। अर तू अजीत सिंह सही। हाँ। अर घोड़े अपने बस ही दोनों। हाँ। त्यार लाग रे बुढ़िया खाण कुरड़ कुरड़ चणे चाबे हैं। हाँ। दोनों चालांगे। हाँ। अर किते नौकर लागांगे। हाँ। चाहे किते थ्याइयो हमने नौकरी, चाहे सात बना पार जाके थ्याइयो। हाँ। नौकरी करांगे, 20,000 कमावांगे, लाला के माथे मारांगे, जब अपना कायदा पूरा करांगे। हाँ। इतनी जबरदस्त सती राजबाला लड़की ने जो या दहशत मानी ओटी, हाँ। कोई लड़की ओटेगी? ना ओटे, ना। कितनी बार बात। न्यू बोला, रे, बात तक में बनी तो कोई ना, बणते जाओ, भेष मर्दाना तो मैं ल्या दूंगा। हाँ। ले आया। हाँ। भेष मर्दाना धार लिया। हाँ। लड़की ने इतनी खुबात कर ली, हाँ, कि बहुत ही बढ़िया। हाँ। रोक ले भी। के दोनों जंगल में लिकड़े ही। अच्छा। सारी बात हो ली, हाँ। मैं घरां नहीं जाऊंगी, जितने नहीं बिगड़न दूंगी, तेरे गेल रहूंगी। और, हाँ, बन के कोई बूझेगा तो कैसे रवांगे? हाँ। और कैसे रवांगे? मैं साला अर तू बणोइया। हाँ। और क्यों करा? बणोइया का नाता बना लिया। नाता बना लिया। कोई बूझे तो कह दिए, "यू मेरा साला गुलाब सिंह।" हाँ। और मन्ने बूझे तो कह दूंगी, "यू मेरा जीजा अजीत सिंह।" बस। भाई, इसमें और के भी लगेगी, कुछ भी ना, जबान करनी है बस। हाँ। और गेल चलांगे। हाँ। और छतरानी ने और हिम्मत करके समर लिए भागवान भाई। हाँ। अर जके भेष मर्दाना धारण करके बड़ी चौगणी शान भाई, शान बढ़ा दी। एर दोनों ले ईश्वर की ओट, खड़ी देखी सारस केसी जोट, जोट। खड़ी देखी सारस केसी चोट। हाँ। ना कोई से में देखी बड़ चोट, बिल्कुल एक मैजान भाई। मीठी मीठी बात करे तेरे रस की भरी जबान भाई। और छतरानी ने ढेठ मार के सुमर लिए भगवान भाई। भेष मर्दाना धारण कर कर बड़ी चौगणी शान भाई, शान बढ़ा दी। अरे घोड़्यां पे होके सवार, ला लिए थे यो अपने हथियार, हाँ। ला लिए थे वही अपने हथियार। देखे थे खड़े सब नर नार भाई, कर सके ना पहचान भाई। मन ही मन में दोनों अपनी अपनी चला रहे जबान भाई। और छतरानी ने ढेठ मार के न्यू सुमर लिया भगवान भाई। भेष मर्दाना धारण करके बड़ी चौगणी शान भाई, शान बढ़ाती है। और दोनों चाले जब न्यू जीत करड़ाई के जंग ने, हाँ। चौगरद तला हेर लिए थे उस जंग ने। फैगेर विपत घड़ी के जंग में। हाँ। और चलते चलते होए घणे तंग भूख प्यास में, हो गए तंग में न्यू हो गया भुंडा ज्ञान भाई। चलते चलते पहुंच गए उदयपुर नगरी के दरबान भाई। उदयपुर नगरी में के दरबान पहुंच गए। तो उदयपुर नगरी के जाके पाछे कहे भाई जियानंद सपूत और चाल पड़े दोनों करके ओट। चाल रे और दोनों मंत्र घड़ के जियानंद चाले थे बेधड़के। अरे वो चाले थे न्यू बेधड़के। उस राजा ने बुला लिए जब लिकड़न लागे महल की झड़के। कि जाओगे दोनों राजा ते करे थे बात, न्यू हो गए थे हैरान भाई। अर उसने लड़की ने, राजबाला ने समर लिए दुख ढेठ मार भगवान भाई। तो राजा ने बुला लिए दोनों। हाँ भाई, कौन सो तम, कित जाओ? अब कित जावां हां, बात सुन ले, कित जावां हां, ठिकाणा ही ना। और तू इतना खोद खोद क्यों बूझे है, म्हारी तेरी के जाणे है? हाँ। न्यू बोले, "अरे मेरी समझ में आ गए तुम कौन सो, के तू के इसका लागे है, या के यू के तेरा लागे है?" हाँ। न्यू बोला, "तू जबान नै कब कहे, वो राजा ठीक कोन।" हाँ। कोई ये लगे, इतनी खोद खोद क्यों बूझे भाई? हाँ। न्यू बोले, "आ जाओ, आ जाओ, आ जाओ, कोई बात नहीं।" तो उड़ै राजा नै झोली दे ली उन ताईं। हाँ। और उड़ै वो आगे उसके धोरै। हाँ। न्यू बोले, "भाई, तुम तो मेरे मन भागे, जो साची ही बात बताओ रे, आड़ै मेरे नौकरी करोगे के?" हाँ। और उनका तो जी आ गया, हाँ। वो उसका लखावै, वो उसका नहीं। और ये तौला बन गया काम है। हाँ। और राजा भी घणा ठाडा दिखे है, तो फौज फुरला देश का पड़्या है इसके तो। हाँ। राजा बड्डा था उदयपुर नगरी का। हाँ। नाम उसका मेरे ख्याल कोन्या भाई, कथाधार का नाम तो लिया था। ते भाई उड़ै राजा नै बातचीत करी, उनके दोनों मन भागे। हाँ। जब घड़ी सूझ आण लाग गए, जब तो सारी बात ठीक हो जाया करे। हाँ, देश चोरी परदेश। परदेश भी। खड़े हो गए, तो राजा नै लखा के न्यू बोला, "आओ, आओ रे जवाना जरा आओ, मत घबराओ। हाँ जवानो, आओ, आओ रे जवानो जरा आओ, मत घबराओ। सरदारी का रुतबा मिल जा, गीत खुशी के गाओ। सरदारी का रुतबा मिल जा, गीत खुशी के गाओ। मेरी फौज में भर्ती होके आगे शान बढ़ाओ, जाओ, जाओ रे जवानो फौज में जाओ, मत घबराओ। हाँ, आओ, आओ रे जवानो जरा आओ, मत घबराओ। एक पंथ दो काज सदमन, कपटी को समझाओ। एक पंथ दो काज सदमन, कपटी को समझाओ। ये दरबार तुम्हारा है, बिल्कुल ना शर्माओ, खाओ, खाओ रे जवानो भोजन खाओ, मत घबराओ। हाँ, आओ, आओ रे जवानो जरा आओ, मत घबराओ। राम लखन के सी जोड़ी थारी रै या कै दर्श दिखाओ। राम लखन के सी जोड़ी थारी रै या कै दर्श दिखाओ। नौकर चाकर थारी रै टहल में रहेंगे, ये नौकर चाकर थारी रै गैल में, बढ़ के शान दिखाओ। आओ, आओ रे जवानो महल में आओ, मत घबराओ। हाँ, आओ, आओ रे जवानो तुम आओ, मत घबराओ। गुरु रूपचंद के धोरै आकर कविताई रंग ल्याओ। गुरु रूपचंद के धोरै आकर कविताई रंग ल्याओ। जी आनंद के सुध में होके रे, जी आनंद के सुधि में होके, छक के गाने गाओ, गाओ, गावो रे जवानो, सारा हाल बताओ, मत घबराओ। हाँ, आवो, आओ रे जवानो, जरा आओ, मत घबराओ। जी आनंद भजनी ने बनाई है? हाँ, भजनी ने। कित का था यो? बामनवास का। रोहतक धोरै? हाँ, या बामनवास बस्त पर है। अच्छा। या सारी कथा जी आनंद भजनी की है। के एक कथा घणी है, जी आनंद भजनी था, केवल सिंह था, भजनी बड़े कामल थे ये। अच्छा। हाँ, हरिश्चंद्र की कथा उसने बड़ी घीसाराम ने बनाई, इसने धामड़िए ने हरिश्चंद्र की। भजनी ने। एक दिन मैं गाऊं था एक भजन, भाई शमशाना में धूमा उठ्या, किसने कर दिया चाला, रोहतास कंवर के सुन पिया जी, अभी शेर लड़ गया काला। हाँ। मन्ने आके आखिरी थाप नहीं लाग रहा पा, सत की कथा बना के गा गया लख्मीचंद जाटी आला। हाँ। एक जना बडेसरा बामण था, मामन, मामन, अर मैं बालक था जब। हाँ। ने बोला, "सुन रे छोरे।" हाँ। लख्मीचंद, लख्मीचंद गा गया सत की कथा। सत की कथा बना के हरिचंद की गा गया घीसा धामड़ आला। ओह। अरे साला धड़ाक से पाछे लखमिया ना ले दिया तो। तो ये प्रत्यय म्हारे धोरे खुले थे भाई। चाचा, हाँ। ये तो जुलम है इन छोटड़ियां के लिए। हैं? बेचारे दो दो गामां के राजा और वो चक्रवर्ती राजा, वो ये दो दो गाम भी ना छोड़े। छोड़े ना। ये भी खोस लिए। ये भी खोस लिए। और भजन बेचारे मायाचंद के, छाप लखमी की। भजन देवीराम शास्त्री के, परोरिये के, और छाप लखमी की। अरे तेरी बाण की, कौन सा सिस्टम था भाई वो? हाँ। भाई हम तो पंडित नंदलाल, पंडित माईराम और धनपत, ये तो काबू आए नहीं। हाँ। इनकी तो न्यारी कविता ही थी, पिछड़िया थी। हाँ, लिया धनपत आला तो जाणू सांग का बड्डा बेड़ा था। हाँ। कविताई का गीत में चाल, धनपत कविताई में नहीं से, धनपत तो सांगी है। सांगी। तू उड़े चाल, जैसे नंदलाल जी हैं। हाँ। टॉप का कवि है ने, कि ये मांगे उसके लखमी। अच्छा। और नेतराम समालिया के मांगे लखमी, उसे के पतोकड़े ठा के लखमी बन गया। हाँ। अरे भाई, जैसे अड़े वाला माईराम है, कदे सांग करण नहीं गया, साहिब नहीं गया, घर बैठे ही कविताई करे मेरे गुरु जी माईराम। कवि तो वे थे, घर बैठे कविताई करके। हैं? अर मांगेराम गुरु जी ने कह रखी एक दा, घर बैठे परम फकीरी शहर में आ जाए। घर बैठे। हैं? घर बैठे है ना सारे काम। ठीक है। तो आज इसने सारी न करेगा के? ना। बस कर दे तो। हाँ, सारी नहीं। कर ले, ले राम का नाम। घंटे की बन गया। हाँ, बस ठीक हो गया। घंटे घंटे ही ठीक से।